प्रातुरादेश सम्माज्ञ लक्ष्मणो वा परन्दभ समिक्किमर्थं नरवरो न मां रक्षति राघव शक्तौ तौ पुरुषव्याघ्रौ व्याव्यग्नि समतेजसौ सुराणामपि दुर्धर्षौ किं रतं मामुपेक्षतः मम वै दुष्कृतं किञ्चिन्महदस्त न संशयः समर्थावभितौ यन्मां नावेशेत परन्दभौ वैदेह्या वचनं श्रुत्वा करुणं शाश्रुभाषितं पुनरभ्यहमार्यां दामितं वचनमब्रवं द्वच्छोगविमुखा रामो देवी सत्येन देशभे रामे दुःखाभिभूते तु लक्ष्मण परितप्यते कथञ्चित् भवति दृष्टा न कालपरिशोचितुम् इमं मुहूर्तं दुःखानाम् अमन्तं तृषयस्वामिनी दावुभौ नरशार्दूलौ राजपुत्रा वनिन्दितौ वद्दर्शनकृतोत्साहौ लङ्कां भस्मीकरिष्यत हत्वा च समरे रौद्रं रावणं च बान्धवं राघवस्त्वां वरारोह स्वां पुरीं नयिता ध्रुवम् यत्तु रामो विजानीय दमिज्ञानमनिन्दिते प्रीतिसञ्जननं तस्य प्रादातुं त्वमिहार्हसि सविवीक्ष्य दिशः सर्वा वेण्युत्क्रदनमुत्तमं मुक्त्वा वस्तार्ददौ मह्यं मणिमेधमहाबल।